जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रेणुका हरमे, आप मन के मोर यूट्यूब चैनल हरमे सीजी ब्लॉग में स्वागत है। आप मन कैसे हो संगवारी हो? आशा करता हूँ कि आप मन मस्त हो और स्वस्थ हो। और आप मन के बीच में एक नया वीडियो के साथ मैं फिर से आ गया हूँ संगवारी हो। तो आप मन ला मोर वीडियो अच्छा लगी तो लाइक जरूर करो और आप मन मोर चैनल में नया हो, मोर यूट्यूब चैनल हरमे सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो चलो यहीं से अपन वीडियो ला मैं स्टार्ट करता हूँ। तो संगवारी हो, मैं ह प्याज और लहसुन ला छील डारे हूँ। प्याज ला छील के कट करके रखे हूँ। एला पीसहूँ संगवारी हो, अब आज बनात हूँ मैं चिकन। मैं बेटी ला खाना है आज चिकन संगवारी हो। थोड़ी से प्याज चिकन भी बनाना करके, तो चिकन बनाए बर प्याज और लहसुन ला छील के कट करके मैं पीसत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, मोर संगी ह एदे आज संडे स्पेशल में बनाए हे भजिया और टमाटर के मस्त चटनी। तो एदे दे बाई से संगवारी हो, देख सकत हो, एदे मस्त है, एदे भजिया और चटनी टमाटर के पीसे हुए वाला। और संगवारी हो, एदे मोर बेटी परी और मोर पति देव और मुचकू बाई मन हा फिश पॉन्ड ला, का बोलथे, तो पानी चेंज करत हे संगवारी हो फिश पॉन्ड के। एदे पानी ला फेंक के ना दूसरा पानी डालत हे। ओदे मस्त कलर कलर पत्थर मोर बेटी ह सजावत हे फिश पॉन्ड ला संगवारी हो। जय जोहार बोलो बेटा, जय जोहार संगवारी हो। चलो आप भी बोलो। ओए। जय जोहार संगवारी हो। बोलो। देखते हैं। हेलो, बाय कर दो। तो संगवारी हो, मैं ह बनाने वाला रहे हूँ चिकन, लेकिन मोला जाना है, पेरेंट्स मीटिंग जाना है, तो लेट हो जाही संगवारी हो। अब ऑलरेडी 10 बज चुके हैं और 11 बजे पेरेंट्स मीटिंग जाना है और अभी मैं नहा नहीं हूँ संगवारी हो, तो नहा के तैयार भी होना है। तो सब्जी मतलब चिकन ला मैं नहीं बनात हूँ, मोर पति देव बनात हे और मैं ह अभी नहा धो के तैयार हूँ संगवारी हो, मोर पेरेंट्स मीटिंग जाना है। तो पति देव स्टार्ट भी कर चुके हैं, चलो आप मन ला मैं दिखा देत हूँ। संगवारी हो देख सकत हो, एदे पति देव ह चिकन बनाए के स्टार्ट कर डरे हे। कभी कभी हेल्प भी करना चाहिए, देखना चाहिए ढंग। देखो ना, ये टमाटर कट करत हे, प्याज और लहसुन ला तो मैं हा पीस के दे चुके हूँ। एदे बनाए के स्टार्ट कर डाले हे संगवारी हो। तो चलो मैं अभी जात हूँ, नहा के तैयार हूँ संगवारी हो, और पति देव बनाही चिकन ला, तो पूरा बन जाही, तो एला मैं तैयार होके बाद दिखाहूँ। और मैं चली नहाने। संगवारी हो, हमन भाभी और मैं ह जावत हन पेरेंट्स मीटिंग, पहली बार जावत हन, कैसे होथे तहू पता नहीं। तो रास्ता में हन संगवारी हो, अभी स्कूल नहीं पहुँचे हन। और एक झन जो हमर संगवारी हे, ते ह स्कूटी में आही, हमन पैदल पैदल जात हन। तो संगवारी हो, हमन ह स्कूल में पहुँच गए हन अभी और जात हन संगवारी हो, अंदर पहुँच गए हन, बैठे हन संगवारी हो। कोई कोई पेरेंट्स अभी आना बाकी है, तो थोड़ा देर में स्टार्ट होही मीटिंग ह संगवारी हो। तो हमन ह तो बैठ गए हन मस्त। तो संगवारी हो, पेरेंट्स मीटिंग ह खत्म हो गइस हे और हमन ह स्कूल से निकल के जात हन घर संगवारी हो, रास्ता में हन और बहुत धूप लगत हे संगवारी हो, कैसे करबे त गर्मी बचे बदे लीची के जूस ला पियत हन भाभी हमन। चलो संगवारी हो, जात हन घर, घर जाके खाबो खाना, खाना। अब भाभी ह बनाही खाना, काबर भैया ह गिस हे क्रिकेट खेले ला, तो भाभी जाके बनाही। और हमर घर में तो मोर हावे पति देव ह, तो बनात होही चिकन ला, तो बना डालिस संगवारी हो, खाना ला बनाइस होही, तो जाके खाबो खाना संगवारी हो। तो चलो घर में जाके मिलथन आप मन से। तो संगवारी हो, मैं अभी पहुँच गए हूँ घर और पति देव ह खाना बना के कहीं चल दिस हे संगवारी। आप मन ह देख सकत हो संगवारी हो, एदे दाल चावल सब्जी बना के रखे हे मोर पति देव ह। एदे चिकन बना हे संगवारी हो सब्जी में, और चावल और दाल ला एदे बना हे, और पता नहीं कहाँ गायब हो गिस हे, तो नहीं है। तो अभी थोड़ा देर में हाँ आराम करहूँ हाथ, ओकर बाद खाना खाहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी मैं हा अपन जो संगी है ना, ओला सब्जी देहूँ संगवारी हो। हमार कॉलोनी में काकरो घर भी स्पेशल बनथे ना, तो सब एक दूसरा ला बांट के शेयर करके खाथन संगवारी हो। तो मैं निकालत हूँ अभी दे बर करके। तो संगवारी हो, देख सकत हो, मैं ह तीन ठन कटोरी में निकाल के रख चुकी हूँ। तो संगवारी मन ला दे बर, अउ मैं जात हूँ दे बर संगवारी हो। सबसे पहले मोर सासू गे रहिस ना, वो भाभी घर जात हूँ मैं ह दे बर। अरे, मैं तो जूता पहन के आ गई। का करत हस जी? अरे सब्जी जी। तो अरे, अभी भाभी ह आके बनावत हे खाना सब्जी संगवारी हो। मैं भाभी घर आ हूँ, एदे सब्जी पहुँचाए बर। कटहल काटत हे दे, कटहल सब्जी बनाहूँ करके। अभी जात हूँ और संगवारी हो, ओकर घर में देहूँ संगवारी हो सब्जी ला। सबका सूखेगा नहीं जल्दी। लेकिन गुड़िया कितना लंबा है। तो संगवारी हो, एदे घर अउ मैं जात हूँ दे बर। लेके जात हूँ संगवारी हो। चेष्टा, ए चेष्टा, खोल तो बेटा, जल्दी खोल रे। हेलो, हेलो, पकड़ नित्या, मुस्की बाई, इधर वीडियो बना रही हूँ मैं, सब्जी देने आई हूँ करके। तो संगवारी हो, मैं ह दो घर अभी छोड़ चुके हूँ, अभी मैं तीसरा वाले घर में जाहूँ सब्जी छोड़े बर। ओकर बाद भूख बहुत लगत हे और पति देव ह चल दिस हे क्रिकेट देखे बर, खाना बना के। फोन लगा हूँ तो बोला कि लेट से आहूँ करके संगवारी हो। तो परी ला भी खिलाए लगी तो शायद हमन ओकर इंतजार नहीं करन। जात हूँ अभी मोर तीसरा संगवारी घर संगवारी हो। लेके जात हूँ सब्जी ला। दद्दू, क्या कर रहा है दद्दू? आना। ते आए था, मोर वीडियो बनात हे। औकात में आ गया। तो संगवारी हो, तो मैं सब्जी दे ला, हमर संगवारी घर, तीसरा वाला संगवारी घर। अच्छा, मैं दे के अभी जात हूँ। बाय, जाओ। तो अब मोर सब्जी बांटना तो हो गए संगवारी हो। अब पता नहीं परी ह तो जूस वगैरह पी हे, अब तुरंत खाही कि भी नहीं। अगर वो खाहूँ कही तो अभी तुरंत हमन खाना खाबो संगवारी हो। पति देव के इंतजार नहीं करा। संग बेटा, हाँ, नहीं, भूख नहीं लगी है। तो संगवारी हो, देख सकत हव, मोर बेटी है ना, एदे बेबी मन ला नहलात हे, अपन बेबी वाला डॉल ला, और चल खाना खाबो बोलत हव, तो नहीं बोलत हे संगवारी हो। भूख नहीं लग रही है बेटा? चल ना खाएंगे। फिर खाना खा के पीना ना बेटा, ठीक है? तो संगवारी हो, मैं अभी निकालत हव खाना। ले जाना, लेते जा। ये मोर जेठ बेटी है संगवारी हो, ले जा, ले जा के रखत हन, हमन तीनों झन बर निकालत हन खाना। पापा, वो बहुत सारा मेरा नहीं है। वो दीदी का है बहुत सारा। मुझे डालो। चलो, दे, सब्जी मन ले, ले भात ला। वो मैं निकालूँ भाई, ले, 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 काट ले पूरा। ये भेजत हे संगवारी हो। पतिदेव ह बोलिस कि लेट लगही करके। धूप लगत हे बहुत। जल्दी ही आज उठे रहेन तो जल्दी ही नाश्ता कर डाले संगवारी हो। रुक बेटा, निकाल रही हूँ मैं ना सब्जी। अउ लेजबे गुड़िया, सब्जी लेजबे अउ पानी लेजबे। तो संगवारी हो, खाए से पहले सलाद खाया जाए करके मैं खीरा काटत हूँ जाके। चल, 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 वहाँ पे लग गया खा। देख सकत हव, एदे हमन तीनों झन बर निकाले हन खाए बर। मोर बर कहाँ निकाल के रखे हो रे, ओ ठन, वो साइड में। तो संगवारी हो, मोर बेटी ह एदे देख सकत हव, खीरा ला ही खाए के स्टार्ट कर चुके हे एदे। दे दो ना चम्मच है। तो बैठ। चटाई नहीं बिछा। हाँ, नहीं पूरा। ओढ़न बैठ ना। गुड़ी परी मैं करता। अच्छा से बैठ ना बेटा, कैसे कर रही है? ठीक से बैठ ना। हाँ। बैठ गए हम। ठीक है संगवारी हो, अभी हमन खात हन खाना। थोड़ू सा है। तो संगवारी हो, देख सकत हो मोर बेटी ह चिकन के रस में कतका चाव से खात हे। चिकन एला इतना पसंद हे, मात्र रस के लिए संगवारी हो, रस बस ला खाही और चिकन के राम ला रटही। चिकन खाना है मुझे, चिकन खाना है, और रस बस ला खाही। चिकन रही वही दिन अपन हाथ से खाथे संगवारी हो, बाकी जे दिन चिकन नहीं बने रही ना, वो दिन खिलाए ला पड़थे ना। और लाऊं क्या बेटा? हाँ, उतना में हो जाएगा रस को? थोड़ा सा लाऊं? गुडी, तो परी ला चाहिए रही सॉस, ओमे डाल ना, कटोरी में डाल दे। तो दे गुडी ह रस लेके आइस हे संगवारी हो, एला और रस मिल गया, देखावत हे। दो तीन बार हो गए मांग डालत हे, खाना ला भी डबल खावत हे। और हमन ह उठ गए हन खा के, बस बचे। तो संगवारी हो, मैं ह ना सब्जी सुधारत रहे हूँ और ये चना भाजी संगवारी हो देख सकत हव, ये चना भाजी सुधार के रखे हूँ मस्त। कल बाजार रहिस हे शनिवार, तो एला खरीद के ला रहे हूँ संगवारी हो। एला एदे मस्त सुधार के रखे हूँ। तो संगवारी हो, सुबह के लिए मैं तो भाजी ला सुधार, मैं दो भाजी सुधार के रखे हूँ संगवारी हो, एक चेरी भाजी और एक चना भाजी। एक ला सुबह बनाहूँ और एक ला अभी बनाहूँ संगवारी हो। तो आज के ब्लॉग में बस इतना ही है। आप मन से मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय।